कित चाली है सुबेर सुबेर तैयार होकै? ब्याणी जाऊँ हूँ, तेरे जेठ ने बुला राखी हूँ, थोड़ा सामान लेणा है। आए फेर किमे काम करवा के चली जांदी, मेरी आसंग कोनी आज। तेरे कित्ते गोली को लागदी, तू करे बहाने, काम तै डरदी। तन्ने फंड लागते होंगे, मन्ने बेरा है, सारा घर का भी करूँ, डांगरां का भी करूँ। इब खेत में जांगी, पर रोटी लेके आऊंगी। फेर खांदी कोनी। के बात सै? क्यां तै सर पै चढ़ रही इसकै? सर पै चढ़ण की कौण सी बात है माँ? सवेरे पहला चाल पड़ी बैग नै ठाकै, किमे काम करवा देती। तू के काम आवेगी? सारा दिन आड़ै पड़ी पड़ी टिक्कड़ खा, काम ए करण खातर ल्या राखी सै, अर या हाथ ना लगाओ काम कै, आगी समझ में? क्यों माँ, मैं के इसतै न्यारा खाऊं हूँ? इसे का खा सै, इसका तो लोग कमावै सै। तेरा रे, तेरा तो घर का भी ब्योंत ना सै इतना, जो तन्नै कमाई दे ज्यां। फेर इसा तो माँ हम खेत में भी करण लाग रहे हाँ, के ठाली बैठे सां? ए माँ, इसके गेले कितना ही माथा मार लियो, तैयार बैठी रह, मैं जाऊँ हूँ। ठीक सै बेटी, जा तू, इसनै आपे संभाल लूंगी। माँ, नू पार कोनी पड़ै, एक लागी रह, एक हांडी जा। और क्यूकर पड़ेगी पार, न्यू बता दे मन्नै। तो किमे तो काम करवा दे, किमे बिजली कोनी पड़ै। या नौकरानी कोनी तेरे घर की, सुणगी, अगली डठोर तो रहेगी। नौकर आले की बहू सै, अर काम कर लिया कर नौकर, दीदा ना पड़या कर मेरे कहने। करवेंगी मैं तो। करेगी कि ना करेगी, ना मारूंगी वाला हाथ का। के होया, नू कुकर बैठ गई? खेत में कोन चलना? हाँ, मार दो मन्नै सारे, पहला ए आसंग कोनी। मारण आली इसी कुण सी बात होगी? भरोटी लेणी है, वार कोन होंदी? इब तो डांगरां का करके आई हूँ, इब तू खेत में ले चाल, अर रोटी रह रही वै न्यारी, के के करूँ मैं एकली? रोटी तो भाभी पो लेगी, चल आपां खेत में चालांगे। उसे का तो रोना पड़ रहा है, सवेर पहला जा रही संगर के, काम कै भी हाथ लगा के ना गई। कित गई है? भैणी गई है जेठ गेल्या गुलछर्रे उड़ाण, शर्म कोनी आंदी? फिर के हो गया, शर्म आण नै और किसे गेल्या गई है? भाई नै तो बुलाई है। मैं तो उसतै घणी छोटी हूँ, मन्नै तो कोनी लेके गया किते। चल भागवान, अपना तो खेत ए है सब किमे, मैं बग्गी जोड़ू हूँ, तू आ जा। ना जाऊंगी तो किसने बताऊंगी, मेरे कर्म फूट गए। के बात रे, तू भरोटी दे रिया खाली आना करी, शर्म नहीं आंदी इसने? इसने चक्कर आ गया था माँ, के बात होगी? क्यों, खांदी पींदी कोनी या? चक्कर आ गया इसने, कित्ते हड्ड कोनी पाट रहा इसका। माँ, मन्नै बताई थी सुबेरे, मेरी आसंग कोनी। हाँ बेटी, तेरी आसंग ही नहीं थी, फिर खेत में क्यों गई? ओ रहण दे हिमायती, किमे कोनी हो रहा इसकै, वा बडली बहू गई ना शहर में, ज्यांतै करै सै ढोंग। ढोंग दिखा है के तन्नै, खा ल्यो इसनै, देखिए इसकी हालत। इस खातर नींबू का पाणी बणा दे, गर्मी चढ़ गई होगी इसकै। जा ए बेटी, तू आराम कर ले, फेर पड़ जाए किते। मेरा बस का ना सै नींबू का पाणी बनाणा, तू दे दे बणा के नै, या तो न्यूए ऊँटणी बरगे होठ लटकाए राखै सारी बार। ओए, तू बणा दे भाई, या किमे कोन करै। ठीक सै बाबू। मेरे ती कहा भी ना करे, समझ गया? देख तो ले, सारा दिन लागी रह बहू। देख राखी सै, तू हांड ले लेके झाड़ू इसकै आगै आगै, मेरा बस की ना सै। या भरोटी तो ठा ले, पड़ी पड़ी सूख जाएगी। मेरे तै ना उठै, भेजूं सूं किरसन नै, आप ठा ले जाएगा। तू किमे ना करिए। तू जा ना आगै नै, देखा मारणा झोटे ज्यूं। घणा महंगा नहीं होंदा वो सोना? महंगा तो हो गया, फेर तन्नै एक बात का बेरा है, यो पाछै बहुत काम आवैगा, सब किमे बट ज्यागा, टूम ठेकरी ना बट्या करै। तै घणी आगे की ना सोच्या कर। सोचणी पड़ै। मधु ए, ए दो कप चा के ल्याइए। ए वा कोन बणावै, थाम ए बणा ल्यो। क्यों कोनी बणै बाबू, मेरे हो रहा सिर में दर्द, अर इतनी दूर तै धक्के खा के आई हूँ, चा तो बनानी ए पड़ेगी। उसनै सारी हाण काम में ना पेल्या करो, अपना काम खुद करया करो, कोनी उस पै। काम तो करणा ही पड़ेगा बाबू। आए, काम नै बेचारी कद नाटी, आज उसकी आसंग कोनी, अर पीणी है ना, खुद बणा ले। ठीक सै बाबू, मैं तो कद्दे काम की कह ल्यूं, किमे न किमे उसकै होया ही रह है। आंदे इस फोन में बड़ गए, दो कप चाय के बणा ल्याओ, मेरे तो पैर टूटैं कती। माँ नै कह दे ना, माँ बणा ल्यावैगी। रहण दो, जिसी मधु नै बणा दी, उसी माँ बणा देगी। प्यांदे हो तो दो घूंट प्या द्यो। थोड़ी देर आराम कर ले, पाछै बणा ल्यांगे। मन्नै कहो चा बिना रंगत आवै ना, खड़े हुइयो। तो यार, के जिद्दी बांध्या करै, पी लें थोड़ी देर में। दो घूंट बणा के ल्याणी, बणा ल्या द्यो नै, ढंग तै आराम हो जागा। मधु, ए मधु। क्या हो गया? ये दूध किसने लिया जग में तै? बेबे, मन्नै दो घूंट चा बणाई थी। क्यां तै बणाई थी तन्नै? क्या हो गया ये? बाबू नै कही दो घूंट चा बणाण की, तो बणा दी मन्नै। तो फेर बूझ के ले इसकै थी। इसमें के बूझणा लागेगा रे? पीसे फूकां हाँ। ठीक सै। के बात होगी भाभी? होवे के था, जब हम न्यारा दूध लेण लाग रहे, तो क्यूँ छेड़ै या म्हारे दूध नै? थारा दूध? के बात, हम इस घर में नहीं रहंदे? फेर घर में रहो हो तो इसके रुपये हम न्यारे द्यां हां। जब भैंस दूध दिया करदी, जब दोनों लोग लुगाई लोटे भर भर पिया करदे, मन्नै तो कदे उलाहणा नहीं दिया अर सारा धंधा मैं पीट्या करदी। यो कोनी किसे दीन का। मन्नै के कर दिया? न्यारा हो जा, सुख तै टिकड़ा खा लेंगे, किसे की रामायण तो कोनी सुननी पड़ेगी, कर लेंगे अपना गुजारा रुक्खी सुक्खी खा के। हो जाओ न्यारे, हम तो बाट ए या देखां हां, 10 दिन कमा के खाओगे ना, बेरा पाट जागा। अरे इतने बड़े हो गए के थाम, सारे फैसले खुद ए करोगे? बाबू, या बुढ़िया ए कोनी मानदी, जबर जबर बोलण लाग रही है। या कोन टिकै भाई, इसकै तो एक गाड्डी जबान हो रही सै। माँ, तन्नै बेरा है बात के है? अरे मन्नै सारी बातां का बेरा सै, या इसकै बराबर होणा चाहवै सै। न्यू क्यूकर हो जाएगी? इसका तो लोग कमावै सै, नौकरी लाग रहा सै। माँ, इसका लोग कमावै है तो मैं के इस पै तनख्वाह मांगू हूँ? बाबू खातर दो घूंट चा बणाई थी मन्नै, उसे पै सींग बटा रही है। फिर सही कहूँ हूँ, तन्नै म्हारे दूध कै हाथ ए क्यूँ लगाया? ए बहू, थम न्यारा दूध लेण लागे, चाले करगे थम। अरे बहू नै समझा नहीं सकदा तू? ठीक सै बाबू, कांस ना करो थम, 1 किलो दूध और ले लेंगे। इसका बीपी डाउन हो जाएगा तो मन्नै मुश्किल हो जाएगी। आधी किलो चा का आवै है ना, उसे तै काम चला लेंगे, कोई जरूरत कोनी फालतू लेण की। ठीक चाल रहा है, न्यूए बुत बण के खड़्या रहिए, ये तो मग्गे भर भर दूध पीवेंगे और हम चा के भी चोर होगे। चल, काम कर ले। काम कर ले। थोड़ी बहुत शांति भी राख लिया करें। के शांति राख ल्यूं? मेरे तै फालतू बात करण की जरूरत नहीं है। यार गुस्सा में ना रहा करे। घर जिस तरह चाल, चालण दे, के छोटी छोटी बातां पर रोळा करया करे तू। ये छोटी छोटी बात है? तू कमाई जा अर ये खाई जा। ये भी तो काम करे हैं। काम करे ना तो आपका ले आके खा लेंगे, माथा मारण की जरूरत नहीं है। ठीक हो गया भाई। राम राम मौसा। राम राम भाई। मौसा, यो के काम कर रख्या थामनै? क्या हो गया? एक हांडी में दो पेट करण लाग रे। हम तो किम्मे कोन करदे भाई। करदे क्यां कोनी, क्यों पागल बणण लाग रह्या मौसा? अरे खूब समझा लिया हमने। मेरे कहणे सुण रे, पागल तेरी भाण बणावै सै अक हम बणावां हां तन्नै, हैं? के माती बण के आया सै तू, किसने बुलाया है? मेरी भाण ने फोन करया था। अर सुण मौसी, तू किम्मे कह सकै है, वा रजनी कौन सी छांडणी छोड़ राखी है, बराबर का हक सै मेरी बेबे का भी इस घर में। सुण रे, रजनी बहू तै कहण की कोई जरूरत नहीं सै, अर तू कौण है मेरे घर का फैसला करणिया, है? गठड़ी सै। क्यों माँ, मेरा भाई सै, बोलेगा। अच्छा, फालतू बोलण की जरूरत नहीं सै, ना दोनों भाण भाई आड़ै भाजदे भूंडे लागोगे। सुण मौसी, ब्याही आ री है, भाज की कोनी आ री, न्यू क्यूकर जाओगी? अरे या तो भाजे होड़े तै भी भूंडी, कौन सी टाटा भर के भेजी थी तन्नै? भाजे होड़िया का बहाना तो हो जा सै, भेजी थी नांगी बुच्ची या। जिसा ब्योंत था उसा दे दिया मौसी, किसके ढूंढ पाड़ के ल्यावां, थारा तो भरा कोनी। ब्योंत नै थारा हाड पाट रह्या सै, नीत कोन्या देण की। इसके घर के भी तो खेती ए करें सैं, सब किमे दे राख्या, मेरा ढूंढ भर राख्या ठाडा, सांस कोनी आवै हमनै। तो इब लेण देण का जिक्रा कड़ तै आ गया? मौसा, या ले री सब किमे, सब अपणे करवा री ढूंढ का नाश है। ना, मन्नै तो तक डस लिया है। भाई, ये फालतू, मेरे भाई का हाथ किस तरह लाया? सारी बर्दाश्त कर रही है, बर्दाश्त नहीं होगी, समझ गई ना? मेरे तै कहण की जरूरत कोन, तो पाड़ के सुखा दूं दोनों भाण भाइयां नै। मैं तेरी घेटी का बुड़का भर लूंगी, डट जा तू। तैं किमे कोन कर सकदी। मैं कोन कर सकती, 2 रुपये के कमावै है, सर पर चढ़ रही है। तेरे सै के, आगे पाछे बोल रही इतनी? तेरे के है सा? सब किमे सै। अर तेरी छाती पे जीऊं हूँ। मैं भी आड़े जीऊंगी, देख लिए। ना, ना। नन्ना नोले ने। जबान काटे इसे तो मैं पड़ी रही है 24 घंटे। ना, तेरा मैं बड़ जाऊं, नंगड़ कर। तू किसे दिन का तेरा छुन्नी ना पड़े। हाँ, बेशरम, लत्ता घेर ले सर पे, सुसरा खड़ा तेरा। ए बेटी, तू ए चुप हो जा। बाबू, मैं तो आई उस दिन की चुप सूं, जब ए घणी सर पे चढ़ गया। इसनै शर्म आई थोड़ी बहुत मेरे भाई पै हाथ ठांदी आणी? क्यों, तेरा भाई सीम लाग रहा है मेरे पे? उल्टी कहेगा तो पिटे भी गा। अर इबकी बार कुहा के दिखा दे, जै नी मुंह ए मुंह तोड़ूं तो। तू कोनी चुप हो के? इतनी जबान चल, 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 भीतर। चल तू भी भीतर नै, क्यों तमाशा दिखावै दुनिया नै। नहीं ना, क्या न ले जा। मौसा, बात सुण ले, मैं ना माणस मार के हाथ कोनी दूं। या तो लुगाई थी, जा छोड़ दी, जो होंदी मेरी भाभी, तो इसनै भी जीता मारूं रे, अर किमे फिर बाण होगी, जा शर्म करके बाण की। बेटा, हाथ जुड़वा ले, गलती होई है, माफी मैं मांगू हूँ, तू ठंडा हो। गलती तो तेरी कोना देखदा। मेरी क्या गलती है मौसी? हैं? यार पट्टा पट मार की तन्नै, न्यू कोनी कही क्यां तै मारा छोरा कै। फिर उल्टा क्यों बोल्या था इसनै? तेरी बहनोण नै मारेगी। तो कौन सी गलत कहे यो? बैठे रहने चला, तन्नै बेरा सै घर में के चाल रहा है। तू ए नाश करा रही है। और? एक की मेर लेके। मैं नाश करवा रही, तू ना करवा रहा। दोनों ने समझाओ ना, तो आज तक ये रोला कोनी होना था। मेरे गेले सिर ना जोड़े फालतू। तेरे धक्के मारेगी, कौन देखा दो बुढ़ापा में, ठीक सै, आखिर में ये सेवा करेंगे। अरे तू जा ना। तू इसका खाक में बढ़ रही। मरवावेगा धक्के, तेरे बरगे धक्के मरवावेंगे, और के करेंगे? तेरी भाण ने शिक्षा दिया कर, सेवा करे। जिसी करे ना उसी तरह आगा होगी तो। जा सके। तू हो ले भीतर ने। मारूं रैपटा तेरे भी। रैपट आली आई है। बेटा, मान जा, तू ए समझदार है। के समझदार मौसा, दिमाग खराब कर रखा है। कोई ना, मैं समझा दूंगा इनने। समझा दूंगा इनने। बैठ, चा बनवावांगे। पी रखी थारी चा। के है? के है, के है? गुस्सा में रही जा 24 घंटे यार। फिर मन्ने बोले ही क्यों है? तेरे बीमारी के, वा बता दे ना। थमने इब तक दिक्कत का ही कोनी बेरा पाट्या है के? जीणा हराम कर राख्या है। जै न्यू रोज की क्यास रहेगी ना, तो कोई न कोई मेरी खोपड़ी पाट जाएगी। अपने न्यारा घर ले ले रहण खातर, नी आड़े कोनी रह्या जा। न्यू एकदम किते जाया जा के, और घर ले ले चाल। तेरा दिमाग खराब हो लिया। दिमाग तो मेरा तन्ने खराब कर राख्या है, ठीक सै? मारणा चाहो मन्ने, जिंदी ने तो देखणा ही कोनी चाहंदा। मन्ने के करया है? ठीक सै, मेरे तै बोलण की जरूरत कोन्या। न्यू काम चालै है के, बोलण की जरूरत कोन्या? जै चलाणा चाहो तो काम क्यों कोन चालै? कर लूंगा बात मैं, ठीक सै? बाबू। हाँ। मैं भैंडी रहण लग जाऊँ तो और। क्यां तै? के बात सै? इनका आड़ै 24 घंटे रोला रहे बाबू। मैं किमे घर में तै कांस लिकड़े जा। कांस कुछ तो कम हो जाएगी। किमे तो तू रजनी ने समझा, अर किमे वो बोड़िया ने समझा होगा। कोई सी कोनी माने बाबू इनमें के। अरे न्यारी न्यारी रहेंगी थोड़े दिन, सब ठीक हो जाएगा। जा आण दे तू मने। भाई तू हलीमी रखेगा ना, सारे काम ठीक हो जाएंगे। तो बाबू बात ने समझे कोनी। भाई बंधी बुहारी बंधी हो है। कितने दिन हलीमी राखूं इब? वो मर जाएगी खामखा। क्या बात होगी बेटा? बात क्या होती माँ? हाँ। मैं आड़े कोन रहंदा, मैं तो अपने भैणी रहा करूंगा इब। क्यों चल्या जागा बेटा भैणी? तेरे बिना तो मैं 1 मिनट भी ना रहूं, बेरा सै ना तने। सब रहा जागा माँ, क्यों खामखा तै कोतक बजवाण लाग रही है घर में? दिखदा कोनी के तने यो नाश होण लाग रहा। अरे भाई, घर तै बाहर जाने का नाम ना ले, मैं समझा दूंगा मधु ने, वो तो सांस भी ना पाड़ेगी। भाई पाड़ रहा सांस, मैं कोन रहूं आड़े, जा हरया काट ले तेरा। डट जा यार, इसी के बात होगी? किसके घर में कोनी होंदी ये बात? बाबू, एक बात बताऊं, जिसका लोग कमांदा हो ना, थोड़ी बहुत उसकी सुणनी भी चाहिए। के लाग रही इसी वा? हाँ भाई, पीसे आली बात अपने बीच में कित तै आगी। मन्ने तो आज लगे 1 रुपया भी कोन राख्या, सारे माँ ने दिए हूँ। कमाणा तेरे सै भी के नंगड़े, आधी हाण बोया बाही के मैं दियूं हूँ, तन्ने तो घाल राख्या ढूंढ। अच्छा रे, आज या बात आगी, तू पीसे आला अर यो नंगड़। तो बाबू, पीसे तो कमाऊँ ही हूँ मैं, या कोई बात हुई? तो यो भी खेत में काम करे है, ये रोटी क्या ही खाओ हो? तो खा लेगा ये रोटी, करी जा खेत में काम, मन्ने जाण क्यां कोनी देंदा मैं। छोड़ो मेरा पैंडा। बेटा, म्हारे तो पैंडा छुटवाए के बात बन जाएगी? मेरी माँ बन रही है, मैं सारा सीख लिया, मन्ने बोलो ना बस। देख ले माँ, किसी बात करे है भाई, मेरे पै जिसा बना उसा तो करूँ ही हूँ मैं। बेटा, तेरा आली तो तने कर ए ली, ये दो घर में छाननी रही रे, ना तो तेरा आली कम अर ना वा बडली कम। तेरा आली घमंड दिखा दे काम का अर वा रुपया का। इतना जोर लाके टोंट मारे है ना, इतना जोर लाके समझाओ ना उनने, घर में कांस मिट जा। अच्छा, तो तेरा कहने का मतलब यो सै अक मैं करवा रही सूं ढूंढ में कलेश। मेरा दे दो घेटी में गूठा। कोई किमे कोन करा रहा, जा हरया काट ल्यो। मैं तो हरया काटण की रहगी नरी। माँ। हाँ बेटा। जावां हाँ, मुड़ो मकान देख लिया मन्ने भैणी। बेटा, तेरी माँ ने एकली छोड़ के जागा आड़े, क्यूकर जी लागेगा मेरा? एकली क्यों हूँ माँ? अड़ै कृष्ण रहा, अर मेरा बाबू रहा, लाडली बहू रही तेरी मधु। बेटा, यो तो के तो मन्ने बेरा, के मेरे भगवान ने बेरा, कौन मेरा लाडला है। अब तू ना जा बेटा घर छोड़ के। के माँ, तू आंसू गेरण लाग जा है? मैं बालक सूं के इबे? तू तो बालक कोनी बेटा, पर माँ तो तेरी बालकां बरगी सै, ना छोड़ सकदी एकली तमने। ये कृष्ण और रहे आड़े, तन्ने बता के टेंशन है, न्यू ए करण लाग रही। इब इनके आंसुआं पे ना जा, ना तो फेर फंस जागा आड़े घूम के। चाल। भाई, तेरे में मन है माँ का, और तू जावे ना, टूट जाएगी, या बूढ़ी हो रही है। जाण दे, कोन डटे यो, इसके पीसे का घमंड हो रहा है। जा भाई। रुक जाए। बेटा, ना जाओ मन्ने छोड़ के, मैं मर जांगी तेरे बिना। किमे ना दिखता बेटा। बजरंग भाई, मान जा, जिसने जन्म दिया था उनके गेल नू करेगा तू आज? बेबे, सारी गलती मेरी है, आगे तो मैं किम्मे भी कोनी कहूँ, पर तू घर छोड़ के ना जा, माँ कानी देख ले, या तो हमेशा तेरी मेर में रही है। इब तेरे धोरै रहगी, तू कर ले मेर में। हट जा एक बर। ए मान जा, अपने तो अपने होया करें। मान रही हूँ मैं, देख ली अपने। चालै कोन चालै? बेटा। चालूं तो। माँ। चल। रजनी। हाँ। टिप्पण नै तो रहण दे आज। क्यों? उनकै बोलूं रै काज सै ना, उसमें चालांगे, 2 घंटे में आया मैं, तभी तैयार हो ले, चाल पड़िए। रहण दे तू काज कूज नै, यो टिप्पण ले जा। तू बावली हो रही के? कण मुकणा में जाणा ही पड़ेगा। गाम कान तो लखाणा भी कोनी, मन्नै बेरा है, जै तू काज में जागा तो ओड़ै भी जागा, अर ओड़ै जागा फेर वाए रामायण। यार, गाम में जाए कितने दिन हो गए, इस बहाने गाम में भी जा आंदे। रहण दे बहाना लेण नै, तन्नै मैं राजी खुशी सुहांदी कोनी के? तेरे खातर तो आड़ै आया था यार। मेरी खातर आया था ना, तो मैं बड़ा खुश हूँ। ये तो खुश है, मैं तो कोनी। तै तो हो भी कोनी न्यू तो। खाट में पड़ी रहेगी के? कदे उठ भी लिया कर। मेरी हिम्मत कोनी होंदी उठण की, के करूं मैं, के करवाओगा मेरे पै तू? घर में सौ काम है। अच्छा। एकली बहू दुखी होई रहवै, तन्नै दिखै कोनी? दिखै तो सारा सै, पर हिम्मत तो कोनी इतनी। माँ, रोटी बना ल्याऊं के? एक कोनी मानदा मेरा भीतरला, धक्का ना करो मेरे गेला। भूख लागेगी तो आपै खा लूंगी मैं। माँ, खा ले एक आधी रोटी, गोली ली जागी इसके सारै। ये मन्नै बेरा क्यां तै कोनी खांदी या, तू बजरंग नै याद कर करके सारे दिन रोई जा है। अर जी फूकी जा अपणा। मैं क्यां तै याद करूं थी उसनै, मेरा के लागै सै? क्यों बोल्या करै इतना? सच्ची कहूँ हूँ। मेरा होंदा तो आड़ै रहवै रे। माँ, आ जाएंगे एक दिन, क्यां तै टेंशन ले रहे हो इतनी? ये मन्नै घणी भड़क ना द्यो, परै नै चले जाओ आड़ै तै। मैं क्यों याद करूं थी उसनै, मेरा के लागै सै? बाबू, आपके लिए आऊं रोटी, आप तो खा लो। चल बेटी, घाल दे। बजरंग। हाँ मोहित। राम राम भाभी। राम राम। भाई कित सै? के काम था तेरे भाई तै? गाम में तै बेरा आया था, ताई बीमार सै। कोनी वो घरां, आवैगा जिब मैं कह दूंगी। कौण सै रै? कोई कोनी। कौन था? मोहित था। के कहता? न्यू बताओ, उसने वे पीसे दे दिए? कोनी दिए हैं। कोनी दिए हैं? वो और पीसे मांगण आया था। फिर यार, पीसे ना अपणे कितने के ले जा रहा है वो? 2000 रुपये सारे ले जा रहा है, 1000-2000 और मांगता होगा बेचारा। 1000-2000 नू ही बणै है? कह दी है, आगे तै रपिये नहीं दे दोगे उसती, और फोन करे तो फोन नहीं ठाणा। तो भी अच्छी बात करे है यार, 1000-2000 खातर फोन बंद कर ल्यां। बात पीस्यां की कोनी, मैं तो न्यू देखूं थी, मेरी बात मानो कोनी मानते। देख ली तन्नै, सही है तू, जा, कोनी दूं पीसे उसनै। न्यू कोन जाऊं, पहले मेरी कसम खा, अक कोन दे। अरे कोनी देऊं यार। सिर पै हाथ धर। कोनी देऊं बस। फोन भी नहीं ठाओगे? कोनी ठाऊं बस। इसका दिक्कत है। कुर्सी ले आओ डॉक्टर साहब। के दिक्कत होगी? बुखार सा है जी, उठदी ए कोनी। बुखार बुखूर वाली तो कोई दिक्कत कोनी लगदी इसकी। तो डॉक्टर साहब, और के दिक्कत होगी? रोटी राटी भी कोनी खांदी किमे या? मन्नै तो कोई अंदरूनी प्रॉब्लम लागे है, भीतर में किसी न किसी बात की रंज बिठा रखी इसने, उससे तकलीफ हो रही है। खुश रखा करो। फिर के करां जी इब? देखो, अपने तो बस की बात सै कोनी, किते दिखाओ तो दिखा लो, लेकिन दिखाण में कोई फायदा सै कोनी। क्यों, इसने कोई बात भीतर में बिठा रखी है, उस वजह तै या इस तरह हो रही है। सेवा पाणी करो इसकी, खुआओ पियाओ, खुश रखो, हो जाएगी ठीक। ठीक है? ठीक है। बाकी मैं जाऊंगी। माँ। म्हारे ते क्यां तै ना बोलती? इसी के गलती होगी म्हारे पे? तेरी सेवा में कमी करां के हम? ना बेटी, कोई कमी कोनी थारी सेवा में, खूब सेवा करो तम तो। माए, इसा क्यों जी तोड़ रही है तू? अरे मन्नै बेरा सै, या उस निकम्मा नै याद कर करके रोवै सै। अर इसा ए भला होंदा ना, वो इसके धोरै रह जा रे। एक बार बुला दो मेरे बेटे नै, मैं ठीक हो जाऊंगी। कोनी आवै वो, क्यों आंसू बहाण लाग रही उस खातर? न्यू ना बोलो जी, आवेगा मेरा बेटा, न्यू ना बोलो। माँ, तू माड़ा मन ना करै, मैं जाऊंगा मेरे भाई नै लेण, आवै किस तरह कोन गा। माँ, रोवै ना, आ जाएंगे वे भी। कित जांगे? देख, लेण गए ना। हाँ बेटा। रोवै ना। ले आओ। रजनी। हाँ। के करे थी? आज इतनी वारी क्यूकर? बस यार, बेरा ना, कंपनी में थोड़ा सा झगड़ा सा हो गया था। के हो गया था? किम्मे कोनी होया, पो ली के रोटी राटी? रोटी तो पो ली, बात के है, बात बता दो। मैं यार न्यू सोच रहा था, कंपनी बदल दूं तो और। इब कंपनी बदलण की कह है, थोड़े दिन पहले कह था प्रमोशन होण आला है। तो यार इब के करूं, गाम में थे जिब तो टाइम पर पुग जाया करता, इब यार तेरला भी काम का सारा लाणा पड़े है, वार हो जाए, उड़ै जांदे डांट मारे हैं, रोज की रोज कौन सुनेगा यार। सीधा सीधा क्यों कोनी कहंदा, मेरे काम पे रोणा है? रोणा के होता यार, काम तो करवाऊं इतना सारा। करवाणा पड़ेगा, मैं एकली दुखी होई जाऊं सारे दिन। तो उड़ै आला तो कोनी होंदा, उड़ै आला रह जाए फिर। काम तो दोनों करणे पड़ेंगे, ठीक सै। अर कई दिन हो गए तेवर देखदी नै, घणी हवाबाजी में ना आवे। बकवास ना करो, किमे बना रखा तो ल्या, पहले ही थक रहा हूँ मैं। ना, मैं तो आड़े ठाली बैठी हूँ। बजरंग है। भाभी। बैठ जा। भाई कित जा रहा? तेरा भाई तो ड्यूटी पे जा रहा है। भाभी, एक बार भाई ने बुला दे, जरूरी काम है। किशन, तेरे भाई ने टाइम कोनी, काम बहुत है ऑफिस में। भाभी, काम तो नुए चाले जागा, माँ ज्यादा सीरियस है। कड़े चाले है, काम तो इसका बंद होण आला है। रोज ऑफिस में रोले चाले हैं, और जे इब की बार इसने छुट्टी मार ली, तो इब की बार हटावेंगे। नौकरी तो और भी ठह जाएंगी, जब माँ मर गई तो दोबारा कित तै होगी? हाँ, नौकरी तो हाथ पे धरी है, अक झट देसी मिल जाएगी। थाम हमने जी लेने दो, छोड़ के आगे सब किमे, तो भी कोन जीण देंदे। भाभी, तू मन्ने एक बार उसका नंबर दे दे, मैं उससे बात कर लूंगा। किरसन, मैं बताण लाग रही, तेरे बात समझ में कोनी आंदी। जब उसने फोन करना होंदा, तो के थारा नंबर कोनी उसके धोरे? मन्ने भी नाट के जा रहा है, अक मेरा नंबर देण की जरूरत कोनी, नहीं तो जान तै मार दूंगा। अर इब तू आड़े तै जा किरसन, जब उसने न्यू बेरा पाट गया ना तू आया था, तो मेरे जी नै रासी हो जाएंगे। ठीक सै भाभी। ले, मुंह उठा के आ जा। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। इनकी सेवा से बढ़कर कोई दूजा फर्ज नहीं। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। के रहा? नाट गया भाई। अच्छा, के बोले? भाई तो मिल्या ए कोनी। भाभी ने इसा जवाब दे दिया, भाई की जरूरत ए ना पड़ी। तो किमे कही भी होगी? इसकी मैं कौन कोई। फिर आप क्यां तै भड़क ले रहे हो? बीत गया माँ, जो माए, वक्त ए माँ, ये मुड़ के माँ। फिर ना दोबारा माँ। आए। बाबू, बाबू। माँ ए। बाबू देखिए, बोलदी ए कोनी कती ए। माँ। माँ। फिर प्यारे पछताएगा। माँ ए। माँ का दिल, माँ का दिल, माँ ए। माँ का दिल। बोल ले किमे तो। माँ का दिल। माँ। मौसा, इब क्यां की बाट है? सारी रिश्तेदारी आली अर गाम आले भी बाट देखण लाग रहे हैं। चालो करो ना तैयारी। बेटा, जिसकी जरूरत सै, वो तो कोनी आया है। मौसा, वो कोनी आवै। मेरी मोहित तै बात हुई थी, न्यू कहता भाई मेरा भी फोन कोनी ठांदा। वो आवैगा, अर वो नहीं आवैगा नै, इतने इसकी आत्मा नै शांति कोनी मिलै। देख ल्यो मौसा, क्यों करो देर? ताऊ, गाम आले बाट देखण बाहर कई देर होगी। न्यू इतनी देर राखी भी कोनी जा, आ जाओ। ए माँ। भाभी, कोई बात नहीं, खड़ी हो। संभाल अपना। आ जा, आ जा। हे मेरे मालिक, इब काम बण्या है। थोड़ी देर इसनै धर दे यार। यो फ्रिज का है, मेरा पहले ही गला खराब रह है यार। काट के धर दूंगी, नॉर्मल हो जा जिब खा लियो। तभी खा लिए और काट ले फालतू। मेरा जी कोनी करदा। खा लिया कर, किमे खून बन जाएगा। भाई बजरंग। हाँ मोहित। तू फेर आ गया? आणा पड़्या भाभी, काम इसा हो गया। थारे के मैं आके राजी हूँ? फिर आया ही क्यों है? ताई नै मरे 3 दिन हो गए, थमनै कोई खबर ए कोनी। अरे बोले चा, मेरी माँ मरगी, मेरे तै किसी नै बताई भी कोनी। माँ जितना पराया कर दिया उननै। तू मरण का इतना दुख क्यों बनाण लग रह्या? ताई बीमार थी, मैं बताण तो आया था, तू तो मिलण जोगा भी कोनी होया। तू कद बताण आया था? पूछ भाभी तै। आया था यो? आया था के? बताई कोनी फिर मेरे ताई। मैं सोची आप फिर आपके घर के धोरै चले जाओगे। जिब तो चल्या जांदा, मैं इब कित जाऊं? मेरे तै गलती हो गई। गलती है क्या? मन्नै कोनी बेरा था इतनी बड़ी घटना हो जाएगी। चलो, ले चलांगे। चल। मन्नै माफ कर दे, मैं पैर पकड़ूं। तू मेरी आंख्यां दूर हो जा बस। मैं कित जाऊंगी, मेरे तै गलती होगी। जिंदगी में कभी दोबारा मौका नहीं। या गलती थी के? मन्नै भी कोनी बेरा था। या गलती कोनी रजनी, यो पाप सै। अर यो पाप मन्नै करया है। चल। सारा करया धरया तो मेरा ही है, माफ कर दो। मैं कौन माफ करण आला हूँ? बाबू। बाहर हो। घर तै बाहर हो ले, कौन है तू? भाई, बाबू के करण लाग रहा है यो? ठीक करूँ मैं। अर तू भी या बात कह है, तन्नै सारी बात का बेरा है। बाबू, किमे बात ना, भाई है फिर भी मेरा। तू मानदा होगा इसनै अपणा भाई, मैं कोनी मानदा इसनै अपणा बेटा। यो तो वो कातिल है जो अपणी माँ नै खा गया। अरे तेरे तै इतना प्यार करया करदी वा, आखिरी में चिता कै आग लगाण जोगा भी कोनी होया के तू? मेरी आंख्यां दूर हो ले, मेरी ओड़ का उसे दिन मर गया था, तेरी माँ नै पाप सारे थे। कोई बात नहीं बाबू। मेरी आंख्यां दूर ले जा इसनै कृष्ण। बाबू, ये खून के रिश्ते हैं, न्यू कोनी टूट्या करदे। अर भाई है, इसनै माफ कर दे। बाबू सही कहवै है ये, मान जाओ, बैर खसी में किम्मे कोनी धरया, इन्ने खसियां में माँ चली गई, किसे का किम्मे कोनी बिगड़ै। बाबू, मन्नै एक मौका दे दे बस। बजरंग, तन्नै बहुत घणी देर कर दी। अर देख, यो आसमान भी चीख चीख के कहण लाग रह्या है। तेरी माँ की आत्मा रोण लाग रही है। बाबू, मान जा ना, किमे बात कोन। मेरी माँ तो चली ए गई, मैं भाई ने कोन खोणा चाहंदा। तो तेरा बाबू खो जाएगा अर तेरा भाई ने राख ले, अर तू आड़े तै चल्या जा, नहीं तेरा बाबू दुनिया में चल्या जाएगा। जो इसने करया है ना, उसकी इसने सजा मिलनी चाहिए। राम राम दोस्तों, आज इस कहाणी में हमने के दिखाया है, जो माँ बाप सैं, वो आपकी औलाद में फर्क गेर दे हैं, एक तै ज्यादा प्यार, एक तै कम प्यार। तो भाई, इस तै बेटे भी बिगड़ जा हैं और किसे बहू इसी आ जा है, वो भाई धन का घमंड हो जा है और पति ने भी काबू में कर ले हैं और पति भी फंस जा उसके जाल में भाई। लेकिन यो बहुत गलत है। इसी कहाणी बन जा है जो माफी के लायक कोन होंदी, जो म्हारा बन गई, माँ मर गई, हम भाई उसने चिता की आग देण खातर भी कोन पूछण पाए रहे। इसे ही बेटे हों के? किमे कहाणी थाम देख ली भाई, समझियो, म्हारा तो यो ही कहना था। जय हरियाणा, जय भारत।